दोस्तों पाण अज कराची प्रेस क्लब ते आयूं। तकरीबन शाम खां वठी करे शहजाद चांडे जो जेको ही मड़ आहे कराची जे प्रेस क्लब ते आधी रात थी आहे। उन जा वारिस लेकिन जेके सब नौजवान शागिर्द जेके कराची जा लिखंदड़ पढ़ंदड़ जेके शागिर्द आहिनि उहे भी इन धरणे में शरीक थिया आहिनि। पर अॼु पाण ज़ात परस्ती जे बुनियाद ते कान कठे थिया आहियूं। हिते हिकु सिंधी नौजवान जो क़त्ल थियो आहे, ॿाहिरां माण्हू क़त्ल थियो आहे। कराची जे अंदरि ख़ासि तौर ते नौजवाननि खे क़त्ल कयो, पंहिंजे सिंधी नौजवाननि खे क़त्ल करे दहशतगर्द करार ॾिनो पियो वञे। इहा हिकिड़ी वॾी साज़िश आहे। इन में आउं सम्झां थो सिंध हुकूमत, सिंध पुलिस हिकु जेको दहशतगर्द जेको आहे किरदारु अदा करे पई। ख़ासि तौर ते कराची जे अंदरि सिंधियुनि खे जेको आहे